अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। रचिया के देवरा सुतला में संदीप बाबू रजाऊ तू गइल सऊदी, सहिया तू गइल सऊदी, सहिया तू गइल सऊदी, रोज लौ लगावता रतिया के देवरा सुतला में रतिया के देवरा सुतला में भोली जब दाबा बता रतिया के देवरा सुतला में भोली जब दाबा बता रजाऊ तू गइल सऊदी, सहिया तू गइल सऊदी, रतिया के देवरा सुतला में भोली जब दाबा बता रचिया के देवरा सुतला में भोली मुंडा बाबता केतना ले कही खेला फेरा में जे रहेला धड़केला हमरो जिया से जिया पजब चढ़ेला से जिया जब चढ़ेला केतना ले कही खेला फेरा में जे रहेला धड़केला हमरो जिया से जिया पजब चढ़ेला चढ़ली जवानी हमारे अब उहे सधावता रतिया के देवरा सुतला में रतिया के देवरा सुतला में भोलियम दबा बता रतिया के देवरा सुतला में भोलियम दबा बता पियाऊ तू गइल सऊदी, रजाऊ तू गइल सऊदी, रतिया के देवरा सुतला में संदीप बाबू के देवरा सुतला में भोली मुंडा बता छतिया से छतिया साट गलिया के लागे चाटे कहरी ले जब महाना होठ काटिली छतिया से छतिया साटे गलिया के लागे चाटे कहरी ले जब महाना होठ कहा हटिले दाते पाजा में हमके धोके अरे मन पगला बता रतिया के देवरा सुतला में रतिया के देवरा सुतला में भोलियम दबा बता रतिया के देवरा सुतला में भोलियम दबा बता सहिया तू गइल सऊदी, रजाऊ तू गइल सऊदी,
रतिया के देवरा सुतला में भोलियम दबावता संदीप बाबू रतिया के देवरा सुतला में भोलियम दबावता सागर सुजित देवरावा लुहुटे लागोला हरावा राइटर गोलू श्रीवास्तव रउआ रईती जल्दी घरावा जल्दी घरावा सागर सुजित देवरावा लुटे लागोला हरावा राइटर गोलू श्रीवास्तव सैया रईती जल्दी घरावा बहिया में हमके धोके अरे मन पनिया बता रतिया के देवरा सुतला में आए हाय रतिया के देवरा सुतला में भोलियम दबावता रतिया के देवरा सुतला में भोलियम दबावता सहिया तू गइल सऊदी रजाऊ तू गइल सऊदी रोजलाओ लगावता रतिया के देवरा सुतला में रतिया के देवरा सुतला में भोलियम दबावता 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 रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा, कांटेक्ट नंबर 880998